जेतना जनी प्रयागराज में पहुंच चुकल बाटे उन्हन पन से भैया हाथ जोड़ के निवेदन बा। हाँ, हाथ जोड़ के निवेदन ऐसे बा कि भैया अगर मोनालिसा और आईआईटी वाले बाबा और कान के और आइल हल उत्तराखंड से कोनो रहलिन हन, उ लोगन के अगर वीडियो पोस्ट कैले से फुर्सत पा गई लोग तो भैया हमलों के प्रयागराज के मेला के और गंगा माता के सबकर दर्शन करा दा। हाँ, बहुत बहुत मेहरबानी हुई भैया, हमन जैसन गरीब आदमी के अगर इतना भला कह देला। हाँ, कहे कि हमन के तुहन पर जैसन अमीर ना ही बाटी प्रयागराज में गईले का सौभाग्य प्राप्त होखे, अने इतना हमन के भाग्यशाली बाटी। अगर तुहन पास इतना भाग्यशाली बाटा और अमीर बाटा तो मेहरबानी यह कह दा कि वहाँ के और भी वीडियो भेज के या दिखावा, सोशल मीडिया के माध्यम से अपलोड करके कि खाली बस सब जनी क्रिया खैले बाटा कि जितना वीडियो अपलोड होई पोस्ट होई सब मोनालिसा के होई, आईआईटी वाले बाबा के होई और जौन दुनिया भर का उठ पटांग काम रही ओकर होई। वहाँ के बर व्यवस्था और कुछ वहाँ बा कुछ, अरे कम से कम वहाँ का मेला हटिया झूला झंटा जवन भी लगल बा, रामलीला कृष्ण लीला जवन भी होता कम से कम ओहू का तो दर्शन करावा। ऊ कुल का करे के लगल बा।